एला दे बोल बुझाता ना कि ए बेली के होली याद दाल ना होए कुछ काम करो कि यादगार हो जाओ। तातली एला दे बोल ना मुखिया दी का जो करे के होली खेल दिल जाओ बहुत कमैला माल। तुन ना बोल मुखिया दी अहे ना तो तक ढेल लिया था अलम तोला निकालते मेला दे लेके घुमता रे आ तो होली तो लेत ना दे दम तन मुखिया दिया बता नहीं मुखिया दी प्रणाम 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 का हाल चाल बाबू? ठीक बा ठीक बाजी का खाता लो? कचरी हो आए अब का खाई पहले खैल का पहले रख के आई आओ सब ठीक बा मुखिया जी अपने बताएं। अरे आजकल तो जौन हऊ स्थिति चलता नु चुनाव के टाइम में नहीं खे मिलत कि तू लोग से हम भेंटो करी मुलाकातो करी। ए महाराज आपकी पारी मुखाई रौरे बा पक्का नु एकदम पक्का माने तनिको एने ओने ना बाबू ना महाराज। हाँ लेकिन एक बात जान जाई हाँ कि काम आपकी पारी बढ़िया करावे के होई बाबू हम आज ले कोनो काम गलती करवले बानी मान ला लोग आई तू लोग के है शौचालय वाला योजना आइल हैं मीटर वाला योजना आइल कई गो सब योजना आइल बिजली बत्ती सब तो हम करवेबे नु कोई जी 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 जी। अब बताओ कि जौन आई तौने नु करेब नहीं तो मैं आधे अधूरा न भई रहल आधा अधूरा का भइल रे सरकार के जौन पैसा आइलो में काम करावनी ना आइलो में ना करावनी तो सरकार के चीज बा अपनो तो पापी पेट के सवाल बा तू लोग के भी कुछ एकरा घर कुछ कराइम। हाँ एकरा के कराई एकरा ना कराई तो अगर बियाह शादी होई कैसे? तो मुखिया दी कहाँ जातनी हम जाते तनी मर मैदान से आ जाते दाई दाई आज लेट हो गइल बा हाँ ठीक लेट हो गइल बा तो उहे सोचनी है कि चले रहते ए तुला तो प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे अरे बाप ए भगवान अरे रे भैया आज बाप आज कौन कीड़ा काट ले से अरे साला खून हो गई बाप रे बाप ए खून हो गई बाप हमार सब खून गिर गई अरे बाप रे बाप अरे बाप अरे कौन बाप अरे रे कहाँ जाई रे अरे बापू हे भगवान हे बाबू हाय देख लो अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप ए हमरा बीमारी हो गई अरे दादा ई को का हो गई का कुल हो गई हमरा के लागत कोनो कीड़ा उड़ा काट लगा बाबू अरे हाय देख तनु खून भइल बा हाय खून भइल बा हमरा खून अरे ई को कैसे अरे हटा रे खून हो गल कैसे का मोर मैदान गई रहनी हां होही पेड़ावा तर होही तरवा के पेड़ावा तर गई रहनी हां बैठानी अनु मैदान बड़ा मजा आइल ह लेकिन उठानी अनु त देखानी है कि मैं खून हो गई हमरा देख के सब खून गिर गई बाप कोनो ना कोनो जरूर कीड़ा कटले बाटे अरे दादा काहे साफ रे बाप साफ ना दादा आज साफ नहीं का कटला हमरा और बाप रे बाप तू बीन बजाओगे जान लू हमरे बीन बजावे आवेला कोई तो बोलावा ना बीन बजावे अरे केकरा बोला ई गांव में तो कौनो बीन अरे बोलावा ना भी घूमत होई भीतर साला अरे दादा आए का करू अरे राम हे भगवान रे मत छुए साला निकाल के काट ली हाथ में अरे आराम करी देखत का करी आराम करी तनी अरे आराम करी त हां आराम धीरे से हां अरे दादा देखिए काटो मार अरे ना हो अरे रुके चुप रहे पहले से तो देख लेते हैं सोनू से हां और उसे देख ले धुआं करे ना अपने निकली साला अरे बड़ा चिल्लाता रहो धुआं करे
अरे बाप रे बाप दुखाता? अरे दुखात नहीं खे हाँ? दुखात नहीं खे कुछ तो ना लौकता। अरे तो हे ने गंजी पर चल थोड़ा चल बस चारी हो अलबट में राडू हमरा बिल गइल बिया नीचे मत। हम 30 आई रे दादा। ए कुछ लोग एने टोला से होता देखा तारू कि मैं खून गिर गइल सारा खून गिर गइल बाटे अब तेरे बुझाते नहीं खे ए राउआ के से त चिल्लाता नहीं ना। देखना ठीक से देखना नहीं रे हां देखो तनी। ए बबुआ कोने देखा से ना बिन बजावे वाला हो खोता छौ तो ना लौकता है हमें सांप ओपता। सांप का के पेट में चल गई तो हां हाय पेट में चल गो होई। हां बीन बजावला से निकल जाई। अरे तेरा तेरा वो कहानी गालना से होता हमरा जब प्राण जाता तेरा कहानी गालना से होता करता तो निकाल ना कैसे निकलबे ओकरा के धुआं करना धुआं हां आए बीन बजावे त नहीं छोड़ बजाओ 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 निकल जा निकल ना रे हरामजादा कहाँ रे रे साला हां निकल जा नीचे कुछ पहले बानी ना। हां पहले बनी जंगिया पहले बानी। हां टाइट पे नहीं बताई हां ऊपर आ त लाल भइल बा कुछ कैसे नहीं खेला पूरा खून मार की गल बा हां तो जंगिया में तो कुछ नहीं खेला गल जंगिया में नहीं खेला गल एकर मतलब के भीतर कुछ नहीं के घुसल। अच्छा भीतर नहीं खेला गल ना तो भीतर से का मतलब नहीं के गिरल ना खाली बाहर से गिरल बा। आय रे दादा ई तो कपड़वा के साथ तो हाय गोड़वा पे कुल लागल बा। हां गिरल बा गिरल बा नु हां हाय देखो हाँ। गंजियों पे लागल बा कुल। अच्छा ई तो बुझाता कि रंग हवे काजी। अरे साला गंजी पर कैसे लाग जाई ऊपर कैसे लाग जाई ए रंग हटा माथा से कमने बाई तो कुल रंग हवे। अरे सांप नहीं कटले सांप कटले होगा तो भीतर न क्वाटी। अरे भीतर नहीं खेला गल ना नहीं खेला गल ना अरे साला ई साला लइका हवे से साल हमरे से भेटाई वाला है सा कौन हवे रे मुआ ना हमरे बुढ़ऊ के पीछे वाला लाल कोट वाला तो। अरे साला हां तोनी के भाग जाई रे धरी छना के बेटा झगड़ुआ साला झगड़ुआ हमरे मिल रहला हो जी 3 गो लइका मिल रहले हां सा साला है ओकरिए के खेला आला करता मिले जो चलो के हम गवाला कहलो सुना ना हमार तो मान लगा देला से ठीक बात हमार हो गई तू न मर जाइया ना हम तो देखा देनी तू कहां देखा भगवान रे साला आवतनी खून पी जाऊंगा बताई हाय अरे है ना रह के चिल्ला कुछ वाला लाल कोले वाले सुना ना है ना निकल लागल तो देखबू ना आए ना वो एकदम सोगा हगबा देखो भगवा हां ठीक है साला आवतनी कुत्ते में तेरे खून पी जाऊंगा ये ने काय बोलाव तेरे हरामजादी हराम साले आजो आई देखा बुढ़ाऊ के आई रे बुढ़ाऊ कहां जाता रे दादा ए थारे तने दे प्रधान त दिल वाले तोरा का मालूम है कर मजा विदेश में साला एक्स्ट्रा डाल के पिएला एकरा हजमे ना होला झूठो के ढकेले ले जाता सुन ना हम तो ये थोड़ के थूत बारी ना कि मुखिया दी आज का हाल भइल होई मुखिया दी एकदम प्रधान हो गेल ये साला दान ला होली तो मजा दिल बाबी बोली याद नहीं मुखिया दी याद करियो हां तले ए थाले मुखिया चाची देखियो त का कोई रे अरे कोयर के बुढ़ारी में गए रहले होली खेले सुन ना मुखिया दी अगर हमने के दान दे हमने के कैले बानी तो बड़ा मार मरिया ले रे अरे सर धरी छना के बेटा साले झगड़ुआ अरे साला रे ए साला कीड़िया खा साला रे ए का भाई मुखिया ता भाई ता हमरा के रंग के डल सा अरे भाई अरे के डले बा ए अरे हाय होली में हाय देखी बोली मत बोली ना रंग ए दूर ए मुखिया दी दे थे ना आई का दी ले हाय एक गिलास पतरी ले लेते दे ना
ए आपसे मत डाली हम लोग ना ना आपने डाला ज्यादा लड़का हमेशा साला डाल देले सब भाई होली होली लेकिन जानता सब मिजाज बनाई मिजाज ए बनाई। बता के डाले कर डाला ना तो हमें बुझाई नु कि हमार तो हार्डे फेल हो जाए साला सांप तो ना घुस गई हम जानते रहे हम बहुत फेरा में पड़ तो हमार बुढ़िया बीन बजौला सिया नु हाँ। तब जाके निकले भइल तो बाद में पता लागल है कि रंग हमाई में ले रानी आए? हमाई में ले रानी हाँ हाँ ए, वाह। हल्के दी है ललका हल्के दी है ना तो गाड़ भरा जाई उड़ेला देने दे तो दरबारा नीट हो आराम से हे भगवान ए हमें पानी ना मिलल है का रे नाही तरुआ के नीट दियल गेला के हा ऊपर देती ऊपर हाय कहाँ कुछ लोग कहता बाग मन अरे और उतर बदली में ना नहीं है कुछ चला हमरा के बोका आ भाई है ना देखा है हाँ हाँ क्या हेलो का कहता आए कहता हम कुछ हो ना हम कहाँ कुछ हो उ हवा समझौली एक लड़का है छोड़ दे हाँ। तो वहां से तउआ ताविला एक जाता नहीं तो हम ऐसे कह देबो ऐसे कह देबे ए सारे हमरा का रंग लगा लालो सारे इको का को भइला ना हम कहाँ कुछ हो पहला तो रंग लगाउला ऊपर से दारू पियावत रे बुढ़ऊ के हमरा ए सुनो ना तू जाना आय तू जाना हम आओ तो जाना आवा घरे हाँ। आवा आय चाची वो ए अरे साला मार साला अरे साला दारू दे खाओ रही सुना हाँ। अब इन त बीन बजावत रहली ना हाँ हाँ अब आवा घरे में अत नागिन डांस तेरा के दिखावत अरे माई अरे बाप रे बाप मुझे दे दे साला जल्दी दे ना रे साला दाता दे नितली जल्दी से नितली भादी देते भादी उठ नहीं क्या हो उठावा साला हमरा के साला अरे ए उठावा साला रे अरे भाग साला रे चूता ए हाथ से भाग साला अपने साले उठो ते नहीं के हमरा के उठाई लो ए रोको चल ए मुखिया भाग साला मुखिया जी